न्यंमि पासापिं, सकसित ज्वजलपा नापं ज्याझ्वलय् लसकुस दु। थौंया ज्याझ्वः 251गू नेवाः म्हिगः खः। ख्यालं ख्यालं न्ह्याका वइगु थ्व नेवाः म्हिगः 251गू थ्यंगु धइगु लसताया खँ जुल। नेवाःतय् थःगु मांभाय् मतिना दु धइगु थ्व ज्याझ्वः मदिक्क न्ह्याका वये फुगुलिं स्पष्ट जुल। छिकपिनिगु माया मतिना दुगुलिं ज्याझ्वः न्ह्याकेत तिबः जू, थुकिया लागि छिकपिन्त यक्व यक्व बधाई बियाच्वना। वंगु ज्याझ्वः 95म्हेसिनं लाइक यानादीगु, 28म्हेसिनं सेयर व 20म्हेसिनं कमेन्ट च्वयादीगु दु। थथे कमेन्ट च्वयादीपिं मध्ये कान्छा भाइ क्वजु, रमेश कपाली, राजु सिक्राकार सिंगर, सुदेश शिलाकार, केएसभीएस व किरण खड्गी नेवाःजुं लाइक यानाः थीथी कथं चाहिँ स्टिकर छ्वयादीगु दु। थथे रिता महर्जनजुं ज्वजलपा दाइ, रमेश कपालीजुं वल वल शान्तराज दाइया सः थ्यंकः वल धकाः च्वयादी थें च्वं। दयाचन्द्र श्रेष्ठजुं ज्वजलपा, तारेमाम भिं सुथ, थौंया न्हि सुथां लायेमा, अले जयेश्वरमान प्रधानजुं ज्वजलपा, नरेश श्रेष्ठजुं नमस्ते, प्रमोद अमात्यजुं तारेमाम। थथे निता तुलाधरजुं ज्वजलपा दाइ, जितः अशोक उमंगया बाखं छपु न्यंका बिज्याहुँ धकाः चाहिँ इनाप यानादीगु जुल। निता तुलाधरजी, छिगु थ्व अशोक उमंगया बाखं जिं न्हापा छकः नं चाहिँ ब्वनाः न्यंकेत्यनागु दु। थ्व तसकं पुलांपट्टि बाखं खः। अनं लिपा वय्कलं बाखं च्वयादी मदी चाहिँ छुं सीके मफुत, जिं चाहिँ खंके नं मफुत ला। थ्व बाखं जिं चाहिँ सम्भव जूसा थौं, मखुसा कन्हय् चाहिँ फेसबुकय् अपलोड याये पति बिचाः याना। थथे शशि राजवंशीजुं गुरुजु थ्व ज्याझ्वः तसकं च्वछाये बहःजू, आपालं सुभाय् धकाः वय्कलं सुभाय् देछानादी थें सुरेश ताम्राकारजुं ज्वजलपा शान्तराज दाइ, म्ह पुलाः, छिगु दक्व ज्याझ्वः बांलाः दः यः, बुद्ध जयन्तीया भिन्तुना धकाः वय्कलं च्वयादिल। सुरेश ताम्राकारजी नं कन्हय् वय्कः अमेरिकाय् खः। सुरेश ताम्राकारजी, जि ला म्ह फु, छिकपिनि नं म्ह फु जुइ धइगु चाहिँ मनंतुना छितः नं बुद्ध जयन्तीया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थथे जयप्रकाश शाक्यजुं ज्वजलपा भगवान शरण, तारेमाम शान्तराज दाजु, ज्याझ्वः तसकं बांलाः, हाय्का बिज्याःगुमित तसकं बांलाः धकाः च्वयादिल। अमृतरत्न शाक्यया कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु। ज्वजलपा, थुगु ल्याःया फुक्क म्ये न्यनाः बांलाः ताल। दकलय् लिपांगु म्ये जिं थःगु मिखाय् थः मखना तसकं बांलाः, नुगलय् थ्यू। थ्व म्ये हालामि स्वयम्भूराज शाक्य खः, च्वमि भूषण प्रसाद श्रेष्ठ, अले लय् तीर्थ माली, म्येचाः छ गजल जि गजल थें ताल धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु जुल। उखुन्हु हाय्कागु पति म्ये जितः नं स्वयम्भूराज शाक्ययागु सः थें ला ताःगु खः। थथे लय् नं संगीत नं चाहिँ तीर्थ माली हे जुइ फु धकाः चाहिँ मतिइ लूगु, तर म्येचाः ल्याःके जिके च्वंगुलिं नां मरुलिं अन्दाजं धाल ला मिस्टेक जुयाच्वनी, छुं दुनाच्वनी धकाः चाहिँ जिं मधयागु जुल। थथे चाहिँ अमृतरत्न शाक्यजुं थुगु वाःया छपु मुक्तक धकाः च्वयाहयागु दु। थःथिति नात ला मेगु क्वःथलीबलय् जक, थःथिति नात ला मेगु क्वःथलीबलय् जक, नापं म्ह हे जक दइ मनू क्वःथलीबलय् तक, नापं म्ह हे जक दइ मनू क्वःथलीबलय् तक, तक्का दःसा जक हे ताय्‌की सकसिनं पक्का, तक्का मदुसा किचलं त्वःती चाय् माय्‌क छक्का। तक्का मदुसा किचलं त्वःती चाय् माय्‌क छक्का धकाः धाःगु जुल। झी धायेगु चलन दु नि छगू खँ। मनू क्वःदःथाय् चाहिँ नि सुं दइ मखु, म्ये क्वःदःथाय् सकलें दइ धकाः धाये थें तुं वया चाहिँ नि थुके भाव पिहां वःगु पति जुल, थ्व मुक्तक जुल। मुक्तक लागि वय्‌कःयात सुभाय् दु। थथे निनु श्रेष्ठजुं ज्वजलपा, नेवाः म्येझ्वः 250 थ्यंगु भिन्तुना नापं प्रस्तुत दाइयात दुनुगलं हे सुभाय्। न्ह्याबलें थथे न्यनाच्वने दयेमा धइगु मनंतुनाच्वना धकाः वय्‌कलं च्वयादीगु जुल। निनु श्रेष्ठजु, छितः नं सुभाय् दु। छिकपिन्सं थथे न्यनाच्वन धाःसा जिं नं चाहिँ नि न्ह्याबलें चाहिँ नि ज्याझ्वः न्ह्यब्वये फइगु चाहिँ नि जिं चाहिँ नि मनंतुनाच्वना। थथे दकलय् लिपांगु कमेन्ट जुइमाः थ्व चिरण मानन्धरजु। वय्‌कलं थुकथं च्वयादिल, चिनी दुगु चाकुगु अमली नयाच्वंम्हय्‌सित चिनी मदुगु लाइभलय् मेट्रो एफएमया एंकर रिता महर्जनया सः धकाः च्वनागु ला रिता मेम्ह हे ला थें च्वं। सन्दर्भ ज्वः म्ये सतीश व रिता धकाः उखुन्हु हाय्‌कूगु पति म्ये बारे वय्‌कलं च्वयादीगु दु। अके चाहिँ छम्ह गायिका रिता महर्जन धकाः धयागु। वय्‌कलं चाहिँ नि थ्व रिता महर्जन चाहिँ नि मेट्रो एफएम न्ह्याकेम्ह पति मखु, मेम्ह हे लानाच्वन धकाः धयादीगु जुल। थथे धाःबलय् जितः भचा शंका जुल। दिपा महर्जन धायेमाःगु सः चाहिँ नि रिता महर्जन धाःगु ला धकाः शंका जुल ला। थौंयात कमेन्ट ब्वनेगु ज्या क्वचाल। कमेन्ट यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। कमेन्ट ब्वनेगु क्वचाये धुंकाः आः म्येझ्वः न्ह्याके। थौंया न्हापांगु म्ये बौद्ध म्ये न्यनादिसँ। गुगु म्ये धू थथे दु। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत तथागतया जन्म जूगु दिं स्वांया पुन्हि। थथे म्ये हालातःपिं गीता शाक्य, मन्जिल शाक्य व अमोघ वीर बज्राचार्य, संगीतकार अमरराज राजोपाध्याय, रचनाकार किशोर धुसः। सकल मानव। मरणया दुःख जुइगु फुक्क सीक। निर्वाण पद लाना बिज्याःगु दी। स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। थौं झीपिं उपासक, उपासिकापिं मुना। छपाःसा स्वानं तथागतयात देछायेनु, देछायेनु। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत। तथागतया जन्म जूगु दी। स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। आः छपु मतँइ म्ये न्यनादिसँ, प्यार किया तो डरना क्या धइगु पति भाव दुगु पति म्ये। थुकी भाव थुकथं च्वयातःगु दु, मतिना यायेत ग्याये हे मज्यू, यायेत न्ह्याम्ह हे जूसां थजु। मतिना धइगु छगू युद्ध क्षेत्र खः, थुकी झी त्याइ हे धइगु मदु। थ्व म्ये हालातःम्ह लोचन भट्टराई खः, संगीतकार मनराजा नकःमि, अले च्वयातःम्ह अगिंमथ। मतिना यायेत ग्याये हे मज्यू, यायेत न्ह्याम्ह हे जूसां थजु। मतिना यायेत ग्याये हे मज्यू, यायेत न्ह्याम्ह हे जूसां थजु। मतिना धइगु छगू युद्ध क्षेत्र खः। थुकी झी त्याइ हे धइगु छु दु? यदि थः प्रेमी साथ मब्यूसा मतिना व अथे हे झ्वाः जुइ। मतिना यायेत ग्याये हे मज्यू, यायेत न्ह्याम्ह हे जूसां थजु। गिनित्वां, गिनित्वां, हिन्तांगिसित्वां। काचाखति नाकादिं, हिन्तांगिसित्वां। सच्चा मतिना जूसा न्ह्याम्हेसिया थजुइमा। इपिं स्वपुगु म्ये थथे दु। मिखा कनाः म्हगसय् थें जितः यःम्ह छ वइबिल खः। सुनां मताय्क जिं जक ताय्क यः सिक्क यः धइबिल खः। थ्व नं मतिनाया चाहिँ म्ये जुल। हालातःम्ह ईश्वर अमात्य खः, च्वयातःम्ह अमोघ ताम्राकार खः। अमोघ ताम्राकारया थीथी नेपाल भाषा साहित्यय् वय्कःया ल्हाः न्ह्याः, वय्कःया महाकाव्य छगू नं पिहां वःगु दु। अले थथे लय्त मनराजा नकःमि। मिखा कनाः म्हगस म्हथें जितः यःम्ह छ वइबिल खः। मिखा कनाः म्हगस म्हथें जितः यःम्ह छ वइबिल खः। सुनां मताय्क जिं जक ताय्क यः सिक्क यः धइबिल खः। मिखा कनाः म्हगस म्हथें जितः यःम्ह छ वइबिल खः। गुँया स्वां थें थःगु मतापं थःम्हं मचाय्क ह्वइच्वना खः। गुँया स्वां थें थःगु मतापं थःम्हं मचाय्क ह्वइच्वना खः। ख्वालय् यिं बुला झुमि यंम्ह थें गन मस्यू स्वइच्वना खः। सत्य मचाःचिं प्रिय छ नुगलय् गबलय् दः छं तइबिल खः। मिखा कनाः म्हगस म्हथें जितः यःम्ह छ वइबिल खः। प्रेम धइगु नं अजू खनीसा जुल कि अथे हे जुइ। प्रेम धइगु नं अजू खनीसा जुल कि अथे हे जुइ। मात्र छकः जक मिखा चूलासां नुगलय् स्वछना बिया। जितः यःम्ह छ नुगलं म्हम्ह, छं नं जितः हे ल्यइबिल खः। मिखा कनाः म्हगस म्हथें जितः यःम्ह छ वइबिल खः। सुनां मताय्क जिं जक ताय्क यः सिक्क यः धइबिल खः। मिखा कनाः म्हगस म्हथें जितः यःम्ह छ वइबिल खः। जितः यःम्ह छ वइबिल खः। न्यंमि पासापिं, झीगु थ्व नेवाः म्हिगः नेपालय् च्वंपिन्सं जक न्यनीगु मखु, नेपालं पिने युरोप, अमेरिका, क्यानाडाय् च्वंपिं नेवाःतय्सं नं थ्व ज्याझ्वः न्यनाच्वं धइगु वय्कःपिनि म्यासेज वइगुलिं सी दु। थथे नेदरल्यान्डय् च्वनादीम्ह डाक्टर बालगोपाल श्रेष्ठ नं छम्ह खः। वय्कलं थ्व नेवाः म्ये ज्वलय् हाय्केत धकाः तःपिमछि हे नेवाः म्ये छ्वयाहयादीगु दु। गुगु म्ये हालातःम्ह, च्वयातःम्ह, लय् तयातःम्हय्सिगु नां मदुगुलिं हाय्केबलय् वय्कःपिनिगु नां धाये मफयाच्वन। थौं नं वय्कलं छ्वयाहयादीगु मेगु स्वपु म्ये हाय्के त्यना। गुकी गायकया नां दःसां चाहिँ नि रचनाकार व संगीतकारया नां मदुगुलिं जिं नां धाये मफयाच्वंगु दु। थुकियात जिं क्षमा फ्वनाच्वना। आः दकलय् न्हापां बालगोपाल श्रेष्ठजुं छ्वयाहयादीगु पति म्ये हाय्के त्यना। हाय्के त्यनागु म्ये न्यनेबलय् प्रेमध्वज प्रधानया सः धकाः अनुमान याना। मेगु धाये मफुत, न्यनादिसँ। खः ख्वबि जीवनय् लूगु कसि, गुबलें हर्ष धाः, गुबलें सारा, हाय्काः नुगलय् दाःगु दसि। थ्व सः ला चाहिँ प्रेमध्वज धकाः धया, अले थुकी संगीतकार व च्वमि जिं मस्यू पति जुल, न्यनादिसँ। खः ख्वबि जीवनय् लूगु कसि, गुबलें हर्ष धाः, गुबलें सारा, गुबलें हर्ष धाः, गुबलें सारा, हाय्काः नुगलय् दाःगु दसि। खः ख्वबि। ल्हातले सासःया सहारा खः ख्वबि। दुबालिसे जिन्दगी हइगु। ल्हातले सासःया सहारा खः ख्वबि। दुबालिसे जिन्दगी हइगु। चाःगु मिखाया लिच्वः खः ख्वबि। लुमधंगु नुगलय् तृष्णा जुया वइगु। खः ख्वबि। पला पलाया सिचु खः ख्वबि। तिकिनलिसे लँपु जुया वइगु। पला पलाया सिचु खः ख्वबि। तिकिनलिसे लँपु जुया वइगु। आशा लुइका नुगलय् दुने स्व। जीवन ख्वबि हे जक लुया वइगु। खः ख्वबि जीवन लूगु कसि। गुबलें हर्ष धाः, गुबलें सारा, गुबलें हर्ष धाः, गुबलें ईर्ष्या धाः, हाय्‌का नुगलय् दाःगु दासि खः ख्वबि, खः ख्वबि, खः ख्वबि। डाक्टर बालगोपाल श्रेष्ठजुं च्वयादीगु मेगु म्ये न्यने। च्वय्‌न्हु छंगु जिगु मतिनाया बाखं अजर अमर जुइगु हालिन्हु छगू झीगु मतिनाया म्ये। आः थुकिया चाहिँ नि हालातःपिं नं जिं धाये मफुत, च्वयातःम्ह नं धाये मफुत, अथे लय् तयातःम्ह नं धाये मफुत। निर्मल रत्न शाक्यया म्ये चाकलय् दु थें च्वं, अय्‌सां चाहिँ अन्दाजया भरय् न्यनादिसँ। च्वय्‌न्हु छंगु जिगु मतिनाया बाखं। च्वय्‌न्हु छंगु जिगु मतिनाया बाखं। अजर अमर जिगु, अजर अमर जिगु। हालिन्हु छपु झीगु मतिनाया म्ये। हालिन्हु छपु झीगु मतिनाया म्ये। सकस्यां सदां हनीगु, सकस्यां सदां हनीगु। च्वय्‌न्हु हालिन्हु। चन्द्र सूर्यया जा थें जुयाः मतिनाया जा नं थय्‌केनु। हो चन्द्र सूर्यया जा थें जुयाः मतिनाया जा नं थय्‌केनु। धरती व आकाश साक्षी तयाः, धरती व आकाश साक्षी तयाः मतिनाया ख्यलय् नापं वनेनु। च्वय्‌न्हु हालिन्हु। सुख दुःखया न्ह्यागु इलय् नं नापनिलय्‌गु ह्वइगु जुल। ओ सुख दुःखया न्ह्यागु इलय् नं नापनिलय्‌गु ह्वइगु जुल। जीवनय् न्ह्यागु गुफय् वःसां, जीवनय् न्ह्यागु मतिनाया बाखं च्वयेनु छंगु जिगु मतिनाया बाखं। अजर अमर जिगु, अजर अमर जिगु। हालेनु छपु झीगु मतिनाया म्ये। हालेनु छपु झीगु मतिनाया म्ये। सकस्यां सदां हालेगु, सकस्यां सदां हालेगु। च्वयेनु, हालेनु, च्वयेनु, हालेनु, च्वयेनु, हालेनु, च्वयेनु, हालेनु। थौं ज्याझ्वः क्वचाःगुलिं धइकथं चाहिँ नि दक्वं म्ये हायेके मफुत, थुकिया लागि क्षमा फ्वनाच्वना। थौंयात थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ, लिपा मेगु सन्दर्भय् हाकनं नापलाये।